अपना बबुआ खातिर हम पैसा का व्यवस्था करब, पर ओकरा पढ़ाई में कोनो प्रकार के कमी ना आवे दे। नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म एक था जोकर के ऑफिशियल ट्रेलर के रिव्यू, जो नाम में यश कुमार मिश्रा जी और स्मृति सिन्हा जी के जोड़ी बा और दोनों ही उम्दा कलाकार बाड़े। आपन आपन जौन उनकर कलाकारी बा बहुत ही कमाल के बा और वही तरीका के ई फिल्म भी बा। फिल्म के स्टोरी के बात करी तो ट्रेलर में जितना समझ आयल बा कि एगो लड़का होला, ओकर जौन बाप होला उ जो करई के काम करेला और सड़क पर रोड पर लोग सबके नाच के दिखावेला, अपना आप के कोड़ा मारेला और यही तरीका से लोग सबसे मांग मांग के पैसा कमाला और अपन बच्चा के परवरिश करेला। लेकिन बच्चा के जन्मदिन वाला दिन ही ओकर रोड एक्सीडेंट में मौत हो जाला, जौना कारण बच्चा अपाहिज हो जाला, बच्चा अनाथ हो जाला और ओकरा अपना बाप वाला काम के दोहरावे के पड़ेला। जी हाँ, और वह बच्चा बड़ा होके बनेला यश कुमार मिश्रा, जो कि जोकर के किरदार करेला और सब केहू के हंसावेला, अपन परिवार पालेला, स्मृति सिन्हा जी से बियाह करेला, ओकरा बाद इनकर जिंदगी खुशहाल चलेला, बच्चा होखेला। बच्चा के पढ़ाई खातिर बहुत संघर्ष करे के पड़ेला, बच्चा के भी पैसों के मजबूरी के कारण भीख मांग मांग के लोग के हंसा के अपना आप के घायल करके पैसा के इंतजाम करके बच्चा के भी आईएएस के पढ़ाई पूरा करवावेला और ओके आईएएस बनवावेला। लेकिन ओकरा बाद जब बेटा ही रुख बदल देला तब असली कहानी शुरू होला कि के तरीका से जो ना बाप के टीबी हो लोके, माई के ब्लड कैंसर हो लोके, ओकर बेटा साथ ना देवे तब कहाँ बीतेला उ माई बाप पर। ये चीज़ दिखाल गया बा कि एगो जोकर जो कि सबके हु के हंसावेला, ओकर आपन ज़िंदगी कितना ज़्यादा तकलीफ से भरल होला, ई मैसेज बा ई फिल्म के, जो कि आप सब जाके ट्रेलर में देख सकतानी। ट्रेलर रिलीज़ हो चुकल बा एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। तो आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में बताएं। हमें तो बहुत ही अच्छा लागल, शानदार बा, किरदार बहुत ही अच्छा निभैले बारे यश कुमार जी और उनकर पत्नी के किरदार भी बहुत अच्छा निभैले बाड़ी स्मृति सिन्हा जी। फिल्म के डायरेक्टर बाड़े सुजीत वर्मा जी और प्रोड्यूसर बाड़े यश कुमार एंटरटेनमेंट और निशा मिश्रा जी। तो अगर ट्रेलर के रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। आगे भी भोजपुरी से जुड़ल बहुत सारा अपडेट आप सब खातिर लेके आते रहे। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।